बेटी, वो बटेऊ आ जाते, बरसां में दुखी होती जाओगी तुम। बाबू, उनके धोरै कोनी टाइम, अर फिर न्यू तो सै कोन्या अक एक बस जा भरी जागी, आधे आधे घंटे में बस जावै, दाऊ सीट मिल जाएगी, आगे अड्डे पर भी मिल जाएंगे। ये तो छोरी तेरे के तकाजा लाग रहा है इसा, के धर रख्या उड़ै, के लको री है तू इसा उड़ै? मैं छोड़ आऊं बेटा। ना माँ, छोड़ के आने के हो रहा बता? और बाबू, तकाजा क्यों ना लागेगा? हफ्ता हो लिया हमने दोनों नू उरै, 5 दिन का नाम लेके आए थे। बाबू। और 2 दिन फालतू छोड़ दिया, अगले नै कम है। मैं तो कहूँ 2-3 दिन और डट जा, पर मानते तो कोनी। हाँ तो कोई बात ना, तेरा तकाजा लाग रहा ना। अरे बेबे एक काम कर, तू आड़े तै चालती हो ले, जा। या छोरी कित्ते कोना जा, ये थोड़े दिन और डटेगी म्हारे धोरै। तू आड़े तै चालती हो ले? हाँ तो फिर घणा ही तकाजा लाग रहा था, जा संभाल ले तेरे घर नै। देखिए माँ, किस तरह बोले बाबू। न्यू कोनी बोल्या करै छोरी नै। तो भागवान, इसनै समझा नै, तू अपने बाप के घर आ रही है, थोड़े दिन को सा रह नहीं सकती तू? बाबू, थम न्यू देखो ना, उड़ै वे डेली ड्यूटी जा 8 बजे, मेरी सासू पे बेचारी पे टिफिन बणाए इतनी जल्दी उठ के, फिर भी करण लाग रहे, 7 दिन धका दिए, कम है माँ? प्रिया। कोई बात ना, ये तो के हो गया, तेरी खातर है, हम कुछ भी कोना रहे के? बाबू, जाण दे इसनै, घणे काम सैं। हाँ तो ठीक सै, जा। तू तैयार होई बैठी दे, बीस का के मतलब है, तू भी चलेगी? या कोना बाबू, नाट गई वो। बेटा, काम की दिक्कत थी, वा तो जा रही सै, और डट जाण दे 15-20 दिन। ठीक सै, तो एक काम कर, माँ धोरै फोन करके बूझ ले। माँ धोरै फोन करके बूझ ले? क्यों, के हो रही है वा इसी? म्हारे घर की सरकार लाग रही है के? तू जाए है ना, तो उड़ै जाकर बता दिए, न्यू कह कोनी आई वा। बाबू, थारे घर की सरकार कोनी, पर म्हारे पर तो सरकार है, सासू हमारी, बूझां अक नी? तो फिर तू जा नै, तेरे तै नाटक हुनर, मैं तन्नै कहूँ, तेरे आण की भी जरूरत ना है। तू जा उड़ै रह घर अपने। तू माँ नै न्यू कह दिए, मेरे बाबू नाट गया था, मेरे बाबू नै रोक ली, बस बात खत्म। और तू भी तो समझ देख बेटा, इतनी बात तो। घणी समझदार होगी ना असल में, बेरा ना वे के ज्ञान की बूंद गेर है इसके कानां में, दिमाग ठाडा ठोक रखा है इसका। आज ये हमने समझावण आली होगी, म्हारी तो छोरी होगी। बदल गई तो ब्याह पाछै सारी। ठीक सै माँ, चाल ले, मन्नै तो छोड़ आ, बस का टाइम हो रहा है। ठीक सै, आ जा। अच्छा, ले जाइए बेटा। देखिए बेबे, अपना झोला झंडा सारा ले लिए, कदे के मैं भूल जा, दूसरे बावड़े में फिर उल्टी लेण का। पाणी की बोतल भी दे दिए माँ, या उल्टी आओगी फिर, पाणी रह गया था। इसमें तो बनना चाहिए बाबू। ये बेटी छोटे ने, कोई बात ना, मैं तन्नै कहूँ जब भी आवे ना, एकली आया कर, इसकी के लेके आवण की जरूरत सै? हाँ। असल में तो ये आवे ही कोनी। सासू है, वा न्यू कहेगी दोनों जनी इकट्ठी चल जाओ। काम तो हो गया। हाँ। आए माँ, एक बात बता। हाँ। यो बाबू न्यू किस तरह बात करे था? जुकर मैं इसके पैदा होई ए कोन्या, मन्नै तो ठा के ल्या रहा किते तै। ए बेटी, तन्नै बेरा ए सै, तेरा भाई तो सै कोनी। अर यो न्यू सोचै छोरी तैयार होई दिखै नै, तो इसकी आत्मा रोवै सै, अर तू प्यारी इतनी लागै सै। के बात माँ, बाबू में इतनी समझ कोनी अक सासरा पहले जरूरी हो जाए, बेटी का ब्याह पाछे? ए, इसकी आत्मा रोण लाग जा सै, जणू ब्याह भी जाएगी, कदे उसके हाफड़े मारेगा, कदे उसके, इसकी आत्मा रोवै सै। ना ए माँ, मन्नै इसा के थम किमे घणी ए बात घाले रहो हो। अर फिर बाबू नै भी न्यू सोचणा चाहिए, हम दोनों भाण एक घर में ब्याह राखे हां, भाण भी हां तो बरोबर नहीं भी हां, काल नै मजे भी लेगी इन बातां नै लेके। ना, कोई किमे कोनी कह, समझा दूंगी मैं। अर तेरे बापू नै तो छोड़ दे तू, ठीक, मैं कह दूंगी उसनै। अब छोरियां नै तू फालतू ना बोल्या कर, ये तो बुरा मान जा सै। कोई तो भाण बेटी राजी राजी जा अपणे घर तै। अर उरा तै तो माँ मेरा हमेशा दिल ए दुख के जा है। ना, मैं समझा दूंगी। अर तू चिंता ना करे, मैं सूं ना तेरे गेली, ठीक सै? इसी तो मैं थमनै सेधूं भी कोन्या। ना, कोनी सेधै। ना बेटी, कोनी सेधां हमनै कदे भी, कद कही सै या बात? चल ठीक सै माँ, जा भीतर नै। अर तावली भेज दिए मनीषा नै। हाँ, भेज दूंगी। अर तेरी सासू नै कह दिए, मैं छोड़ के आई सूं उड़ै, मेरी माँ का काम कोनी चाल रहा था। ठीक सै, जा। हाँ। बेरा नी के हो रहा सारा का, समझ में ना आती मेरे तो किमे। सच में ये सारा नै मैं बेगानी कर दी। इसा तो मन्नै किमे जुल्म भी ना करया। अच्छा, बाबू नै एक बार भी मेरे तै न्यू ना कही, अक बेटी तू भी रुक जा, मेरा के घर कोनी था? मनीषा के तो इसी बात घाल ली, अक ना जाण द्यूं, ना जाण द्यूं। अर मेरे तै कह, आइए ना बावड़ के, जा इब्बे जा, चालती बण। इसे इसे बोल बोलै है। शर्म भी ना आती बुढ़ंगड़ नै, न्यू भी ना सोचता छोरी पे के बीतती होगी, सारे रास्ते रोती जागी। किसी का तो सासरे में जी घुटा करे, मेरा तो मेरे पीर में घुटण लाग गया। बेटा फोन में लाग्या रह के, वे बहू आण लाग रही, दोनों नै लिया जा के। अरे तो माँ, नंबर सै, फोन करेगी, अड्डे पे घर में बैठा रहूं, पहले ना घणा सुथरा और खड़ा हो जाए, मैं भी पाछे पड़ी रहे। अरे तो पहुंचण आली ए हो रही है, इतना तो आइडिया होगा तन्नै। पहुंचण ना मिले कोनी, आज ही फोन कर देगी, नंबर दे रहा है, तो टेंशन ना ले, सारी चीज है। न्यू बहाने लगाए जागा तू, इतना पहुंच, इतना आण आली सै वे। बिल्कुल नहीं जाना है। ले आए ना जी। ले। बेटी कद की लाग रही थी कहण, अक जाके प्रिया अर उननै लिया, फिर एक नहीं मानने बात। के बात माँ, तू भी मेरी गलती काढै है? जो फोन रहा, फोन कोन कर सकती, चल जाएगी। फोन स्विच ऑफ हो गया था और मैं उड़े अड्डे पे सारे गाम के आदमी खड़े थे, किन पर फोन मांगू, सारे जेठ लागे वे। तो रील कम चलाया कर। फोन बैटरी खत्म हो। माँ। अरे इसी ओड़ा गामड़ा में लाइट रहंदी होगी, या भी के कर। माँ, मैं न्यू कहूँ थी, मनीषा कोनी आई, वा और रुक के आओगी थोड़े दिन। क्या था? नहीं, बात बता भाई, वा सदा है ना अपणा माँ बाबू की मेर लेवे, हमारी तो लेवे कोनी वा। म्हारे कानी ना देखे वा, म्हारे घरां काम भी सै। तो माँ, मैं आ गई, कोई बात ना, फिर बाबू घणा रोण लाग गया था, कोनी जी टिक्या, जब मैं कहूँ, रुक जा तू और दो चार दिन, आ जाएगी दो चार दिन पाछे। पैर तो बेटी उरे तो पड़ेगी, इब न्यू कोनी पीर का हेज राखे जाओगी ताम। माँ, मेरे ते क्यों कहण लाग रहे हो? उसमें बालक बुद्धि है, इब कोनी इतना ज्ञान, समझ जाएगी धीरे धीरे। बेटी, तेरे तै कहूँ और किस तै कहूँ? न्यू बता, आई तो तू हर कट्ठी गई थी ताम, और तू फिर भी समझदार है, वो फिर भी बालक सै। ये एक जना अपना ले लियो फिर, वाह, तो। हाँ, ये काम रह गया हमने बस। आ जाएगी आप, ना तो गोपाल लिया होगा, क्यों दुखी हो थम? गोपाल लग लिया होगा, कॉलेज खत्म ना उसके। उसने टाइम कोनी। टाइम तो बतेरा उसने, पर नौटंकी बात सै, गोली दे जा है, काम करके राजी कोनी। सारे ऐसे हो तम। तू के कम सै? इतने तो कद की कहण लाग रही थी, बहू आ रही, बहू ने लिया रे। या खड़ी बहू आ ना रही। कोई बात ना माँ, छोड़ो इस बात ने, मैं भी तो बस में आई हूँ, वा भी आ जाएगी किमे ना हो। एक तो बेटी रिक्शा में आई रहेगा, अपना बाइक पे ले आओ रे। कोई ना, ले चाय बना दूँ। ससुराल तो आया सै। बाइक पे लेंदे अमर हो जावां रिया। ये। काम ही नहीं क्यों। चल बेटी, चाय बना ले। चाय, ठंडा पानी बना ले, पानी बना ले नींबू का। बूढ़ी माँ, चाय रहने दे, अच्छी बना ले पहले, भूख लगी। इब तो इन्हें गरम गरम फुलके चाहिए, पहले की बनेड़ी क्यों खाओगे? क्यों ये बनेड़ी दिखण लाग गई ना, काम करण आली आ ए गई। ठीक है बेटी। ताना तो रहने दे, काम कर ले जाके। हाँ। ठीक है, जा। अयो डाडला देखियो, कटवा लो इसने। चल, यार, थोड़ी लग रहा है मेरे दादा। ले आई है के रुपये थारा घर ते नाई का देण जोगे? सुनो के, मन्ने आप ते एक बात करनी थी। माँ आगे तो मन्ने कही कोन्या, मखा बाद में बूझूंगी। मैं न्यू कहूँ थी, माँ बाबू का स्वभाव बदल गया मेरे कानी बिल्कुल ही। मनीषा में तो बात घाले रखे है, और मेरे गैल तो इसी कर राखी है, ज्यूकर मैं उनकी बेटी ए कोन्या। किमे बात तो नहीं है? बावली बात करे तू। माँ बाप फर्क करया करे के? तेरी सोच में फर्क हो रहा, खामखा बकवास करने लाग रही। अच्छा, आज तो पहले ना कही मन्ने या बात आप तै। बेरा है के, इब आण लागे ना, जब भी बाबू न्यू बोला, "रुक जाओ," मन्ने न्यू कह दे, "बाबू, 5 दिन खातर भेजे थे मेरी सासू ने, 2 दिन तो उए फालतू हो गए, इब हम चले जावां हां।" सीधा न्यू बोला, "तू बण चालती उरे तै, कोई जरूरत कोनी, चाहे आइए ना वापस, इसने तो मैं रखूंगा।" कौन सी बात हुई है? तेरे तो कही होगी डटण की। हाँ, कही तो थी, पर फिर घर ने भी तो आणा जरूरी था। तो फिर उनकी गलती है। गलती तो है, न्यू कौन माँ बाप बोल्या करे? और कुंवारी हो बेटी जब तो अलग बात है, किमे भी कह दो, ब्याह थ्याए पीछे तो भी सोच समझ के बोलना चाहिए, न्यू देखना चाहिए। अगर एक तो वे म्हारे तै दूर रहे और ऊपर तो हम न्यू बोलांगे। किसी बात करे? औलाद औलाद दे रहा है माँ बाप खातर, से ब्याह दर्जे ना ब्याह हो, बावली बात नहीं करे यार। फिर उससे क्यों ना कहते किमे भी? अच्छी बात करो तो डटने की, कोई डट गई, के कह उसका? ठीक सै, ये छोटी छोटी बात ना सोचा करिए, मन में फर्क आ जा रहा है। पर मेरे तो आ गया मन में फर्क, सही बताऊं आप तै, मेरे आंसू ना रुके पूरे रास्ते बस में। तो गलत सै, बढ़िया कोनी। माँ बाप सब खातर बराबर हो, ठीक, फर्क ना करे यार। ठीक सै। जा, ये बावली बावली बात करेगी। माँ। बेटी। हाँ बाबू। के करे है? किमे ना बाबू, पानी पीऊँ थी और घड़े में कीड़ी पड़ी थी, ये पानी बदलना पड़ेगा, बताइयो। कोई बात नहीं, इसने पाछे बदलिए, एक काम कर। हाँ बाबू। एक बार तेरी सासू धोरे फोन मार ले और 5-7 हजार रुपये मंगवा ले। सासू कन बाबू? बेरा ना बाबू, देगी कोन दे वा। देगी क्यों ना बेटी, आज ती भी तो देती आई है, इब क्यों ना देगी, हैं? वो पिलसण पे बात होया करे ना, पिलसण आ रही हो तो। तो पिलसण आली होगी, 3 तारीख सै आज, 1 तारीख ने पिलसण आली है। चलो ठीक सै बाबू, कोई ना, मैं फोन कर दूंगी। और मेरे ख्याल से दे ही देगी। दे क्यों ना देगी, ये बता सै के धोरे रुपये ना हो तो नाट दे, ये 5-7 दिन पाछा करेगी ना, इतने सारे बरत देगी वा, और फिर नहीं पाओगा उसके धोरे निक्का पीसा भी, फिर नाटेगी वा। तने बेरा है ना, वो बदली जा रही रे। तो के बात होगी? के बदली बदली अच्छी लागे उसने, छोटली बहू के अच्छी कोनी लागती? तू भी अच्छी लागे है, उल्टा तेरी और भी घणी याद आ रही होगी उसने। ए, छोटा फिर भी घणा चहेता कुहाया करे। न्यू तो मने बेरा है, मैं उसकी लाडली हूँ, पर या प्रिया है ना, या नीचे नीचे, ना माँ, या बात गलत है, माँ, या बात भी गलत है, न्यू करी जा। बेटी, एक बात बता, तो घर मछली के बच्चे ने तैरना नहीं सिखाया करते हैं। तन्ने भी चालाकी सिखाण की जरूरत सै के सोटे सट्टे पट्टण के मैं मार दे, बाबू की तबीयत खराब सै, मेरी माँ की तबीयत ठीक कोन्या, दवाइयां के पैसे कोन्या, गरीब सै म्हारा, थोड़ा हाई साइड ढीला माहौल चाल रहा है, पैसे दे राखे थे बाबू ने किते ब्याज पे, वो सारे डूब के लटक रहे सै। दे दें, थारे सै, रिश्तेदार हां, के मरे थोड़ी हां, के भरोसा कोन्या करते, सौ ढाल की बात। हाँ बाबू, सही कहा है। तो मैं एक काम करूँ, उनके धोरै फोन कर दूँ, वे कह देंगे और दे भी देंगे रुपये। तू चाहे उस धोरै कर, चाहे तेरी सासू धोरै, मन्नै आज सांझ तै पहले कम तै कम पाँच, फालतू हो सात, आठ, 10, जितनी हो सके, तू 10 कह के देख लिए, मरे तो मरे, पाँच तो देवेंगे। ठीक सै बाबू, ले मैं इब्बे कह दूँ फोन करके ना। हाँ, तेरी माँ का नाम ले दिए। ठीक। न्यू कह दिए, मेरी माँ की तबीयत ठीक कोन्या, इसके गोड्डे गाड्डे में दर्द नहीं रहा है। न्यू कह, बाबू धोरै भी थोड़ा तोड़ा चाल रहा है, ये 5-7 हजार रुपये जै तम साथ दो, अत्ता अगली बार या अगले महीने पर दे दें थारे सारे अगले पाछले। ठीक सै बाबू, मैं इब्बे कर दूँ फोन। और माड़ी रोंती रोंती ही बतलाइए, कदे न्यू जो मेरे आगे बोले है न्यू चपर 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 चपर, न्यू समझ जाएगी, उसने सिखा दी होगी उसने प्रिया नै वा। न्यू रोंती आला ढलकवा कर लिया। बाबू, मन्ने भी सिखाने की जरूरत है के? हाँ, तेरी बेटी हूँ मैं भी। शाबाश। तू बतला ले, इतने मैं जाऊँ वो बाहर थी, थोड़ा तमाकू लिया, तमाकू खत्म हो रहा है। ठीक सै बाबू, तू इतना काम करी पाइए। हाँ बाबू, बिल्कुल। शाबाश, बहुत स्याणी छोरी। बाबू कह तो गया, ले कर ही दूँ, गेर देंगे। हेलो। हेलो। के करो थे? किमे ना, यहीं आया था लाइब्रेरी साइड, बता। वो मैं न्यू कहूँ थी, माँ की आसंग कोनी और दवाई दुवा के लाणी थी, रपिये कोनी, किमे हो तो गेर दियो। अच्छा, क्या हो गया तबीयत का, माँ की तबीयत का? थमने बेरा है, तबीयत खराब चाली जा माँ की, कदे किमे, कदे किमे। वो दवाई भी खत्म हो रही थी, दवाई लेके आनी थी। बाबू न्यू बोल्या के बूझ ले बर, बटे उते पड़े हो तो किमे। चल कोई ना, मेरे धोरै थे किमे 2-2.5 हजार रुपये, उनकी तो मैंने किताब ले ली। मैं घरां जाके माँ तै बात करके फिर बताऊँ तने। हाँ ठीक है, 5 एक हजार रुपये गिरा दियो, हैं? हाँ, आई क्यों कोनी तू आज? वो बतान लागी ना, माँ की आसंग कोनी थी, जिबे तो कोनी आ पाई। चल। काम कौन करेगा आड़े फिर? चल ठीक है, मैं करवाऊँ, है ना? ठीक है, कोई ना, टाइम तै करा दियो, हैं? हाँ, हाँ, हाँ। ठीक है। ठीक, राम राम। राम राम। माँ, पेंशन ले आई के? और? थोड़े छिट्टे कर दे म्हारे पे भी। के कर दूं? तेरे खातर कमाऊं सूं, और के करना मैं? ओ, कमाण नै तू मिल में कट्टे कोनी करो, बाबू के आओ। जोड़ूं हूं ना, वो कमाऊं मैं सूं। जोड़े है। 10 एक हजार रुपये दे दे। 10 का के करेगा? हाँ, मैं तो कॉलेज में थोड़े यार दोस्त घूमण फिरण जा रहे हैं जी। और 10 तो बहुत घणा हो जाए बेटा। कमाऊंगा तो दे दूंगा। भाई रुपये सै, फिर बेफजूल नहीं। माँ, आज लग मन्ने बेफजूल रुपये उड़ाए हैं? कदे कोए उलाहना आया है कि उड़ै बैठा हूँ, उड़ै जा रहा हूँ, उड़ै घूम रहा हूँ, आया है कदे? उलाहना तो कोनी आया, जब तो कहूँ रुपया करा के, उलाहना तो कोनी आ रहा कोई। तेरे एफडी करवा के आऊँ तो मेरा इज्जत मन्ने मिल जाऊंगे सारे, 10,000 रुपये ला दे। ठीक सै, थोड़ी देर में ले जाइए, घंटा एक में। कोई नहीं, मिल जाएंगे ना पक्का? हाँ, यो पैर हो रहे थोड़ा सा। वो फोन आ रहा है किसी का। हाँ, देखा? रोटी खा लिए। मत बोल, मैं तो गधा भी बाप बन गया सै। बेटी, के रहा पैसा का? बाबू, के रहा था, तने बेरा है, मेरी माँ की पिलसण तै चाल रहा है घर, किमे तो उन्ने किताबां में लगा दिए, और किमे घर खर्च में लागे, और 10 एक हजार रुपये मैंने आप तै दे दिए, के बचा था? यही 40,000 रुपये मिला है। बेटी, देख ले, किते न किते तै किमे न किमे तो करना पड़ेगा, नहीं तो या बात तो बड़ी खराब हो जाएगी, मेरी बेइज्जती हो जाएगी, इज्जत पर बात आ जाएगी। बाबू, मेरे भी इसे बात की टेंशन है कि तेरी इज्जत पर बात आ रही है, पर मैं के करूँ? बस इब एक ही रास्ता रह गया, प्रिया तै कहनी पड़ेगी। बेटी, चाहे तू किसे तै कह, चाहे ऊपर तै राम ने बुला ले, राम तै कह, पर लेकिन कोई सा जुगाड़ कर मेरी बेटी, नहीं तो बात फैल जाएगी। कोई ना बाबू, मैं ना प्रिया कन जाऊँ हूँ और मैं बात करूँ, जब वा नहीं मानी तो आप लाइन पर रहियो, आपकी बात करा दूँगी, के बेरा आपने दे भी देवा। फोन पे हूँ, तू जा बात कर उससे। ठीक सै बाबू, मैं जाऊँ, बात करूँ पर। प्रिया, प्रिया। हाँ। वो मैं न्यू कहूँ थी किमे 50 एक हजार रुपये चाहिए थे। 50,000 रुपये क्यों? वो बाबू का फोन आया था, 20,000 रुपये सट्टा में हार गया। और न्यू कहा था, 30 एक हजार रुपये का बेरा नी के कुछ आ रहा है, सट्टा ने आए, उसमें डबल होकर मिल जाएंगे। बाबू बोला, फिर थारे उल्टे दे दूंगा मैं। के बात है, तू पागल तो नहीं होगी? किस चीज में साथ देण लाग रही है? पैसा के उड़ै साथ दिया करे जड़ै मजबूरी हो, किसे में फंस रहा हो माणस। ये तो जानबूझ के नाश करण आली बात होगी। और बाबू इतना बड्डा माणस, उसने न्यू सोचनी चाहिए, ये कर्म करते मैं अच्छा लागूं। छोरा हो, वो कमावे, जब भी बात अलग है। बेटियां के घर तक कद तक पूर्ति हो जाएगी? के बात होगी वो? ये पंटा पंदे ते रोटी, जाऊं लेट होऊंगा। कुछ ना, बस सै ना या, सारे गलत कामां में उनका साथ दिए जा है। चलो। किमे बात भी होगी? बात के होती? वो बाबू कमाण की तो सोचता कोन्या। 8-10 हजार की नौकरी मिली थी, वा भी छोड़ दी, घर नै बैठ गया आराम तै। इब काम कुकर चालै? सट्टेबाजी में पड़ गया, 20 हजार रुपये तो हार गए, वह कर्जे मांगण आले घर ना आवै हैं। ऊपर तै न्यू कहै 30 हजार का नया सट्टा लाऊंगा, उसमें डबल होके रुपये मिल जाएंगे। और फिर जो आदमी करे भी है उल्टे धंधे, खुद के दम पे तो कर ल्यो। बेटियां के घर नै फोन करण की के जरूरत है, न्यू बताओ। ये सट्टा में कौन करोड़पति बना है? नाश हो जाए, किमे फायदा हो, समझा दे। प्रिया, बाबू न्यू बोला, इज्जत बेइज्जती बात आ रही है, अर मांगणिये घर नै चक्कर काटैं। इसे काम कराए तो माला पहराऊंगे, बेइज्जती होगी। अर फिर बेबे, चल 20 हजार की तो साथ देंगे, फिर और 30 हजार भी लगाण नै बैठा है, न्यू ना समझाती तू। तो उसमें वो अपना भी तो रुपये उल्टे देगा ना बाबू, आप थोड़ा रखेगा। अच्छा, जब वे भी हार गया सट्टे में तो? देख, वा तो किस्मत की बात है, बाबू के राजी थोड़ी ना है। हाँ, किस्मत ना बड़ा ना बाबू, रहण दे बस। ना तो तेरा जीजा मानै इस बात खातर, ना ये रुपये दे बेबे, मेरे बस की बात कोन्या। वो कदे मजबूरी हो तो देखी जा, सादी भी जाया कर। हेलो। हाँ बेटी। सुन ली बाबू? बेटी, मैंने सारी बात सुन ली। इसने तो बटेऊ के और कान भर दिए। देख ले बाबू, न्यू बेइज्जती करावै। नी, बाप बेटी की बात इसी होणी चाहिए, तीसरे नै बेरा भी नी पाटै। अर या पूरा गाम नै सुणाण पै तुल रही है। इसने चाहिए तो अपने बाप की मदद करनी, ने न्यू बेरा है जब गऊ गार में धसी खड़ी है, अर तो अपने बाप की मदद नहीं करती है, या ऊपर तै मेरी बेइज्जती कराण लाग रही है। नाश कर दिया इसने मेरा। मैं तो बाबू शुरू दिन की तनै कहूँ थी, पर तू ए था, चल कोई नहीं, आज नहीं तो कल समझ में आ जाएगी इसकै। आ ली के समझ में, या कोन समझै। आवेगी बेटी, इसकै समझ में आवेगी। इसका ऐसा इलाज बांधूंगा मैं, या न्यू कहेगी, बाबू ने करी तो करी के मेरी गेल्या। चिंता ना करे, देखती जा तू, तेल देख अर तेल की धार देख, नहीं बेरा पाटेगा बेटी। बहुत दुखी कर दिया इसने। ठीक है बाबू। सुनो के, मैं न्यू कहूँ थी आज कॉलेज की छुट्टी कर लो। के बात हो? मेरे घर नै जाऊँ थी मैं, तो गेली चाल पड़ो। चल कोई ना, चाल पड़। बाइक तो घर नहीं, बाइक कोन गया ना आज? ना, आज कोन गए हैं, बाइक भी खड़ी है और सांझ से आ जावांगे, मिलवा लियो मन्नै। कोई ना, चाल पड़ांगे। पर माँ। मैं कर लूँगा बात। तो जांदी भिड़ती नाटेगी, मैं कह दूंगी तन्नै। ना, कोई ना, मैं आपे कह दूंगा। चलो ठीक सै फिर, मैं कर लूँ तैयारी। हाँ, तैयारी कर ली, मेरी वाइट शर्ट निकाल दी। ठीक सै। राम राम जी। राम राम जी, राम राम। प्रिया की बुआ। अच्छा, अच्छा। हाँ। लागत तो मका देखी देखी, बैठो जी। और ठीक ठाक है? हाँ, ठीक सै मेरी भतीजी। पूरे हिसाब से भतीजी। ठीक सै बेटा? हाँ, मैं ठीक सूं। तू ठीक सै? मैं तो एकदम ठीक हूँ। न्यू अचानक किस तरह, फोन पे भी ना बताई थमने तो। बस जी कर गया बेटा थारे तै मिलण नै। और बालक भी आए हैं? ना, कोई सा कोनी आया, मैं तो एकली आ गई बेटा। मेरा कसूता जी कर रहा था थारे तै मिलण नै। ठीक करया तो। और के, वहाँ मिल आऊं भतीजियां तै, घणे दिन हो गए। और आजकल के डर सै, फोन सै, फोन कर दे और कुलदीप लिया आवे। कोई बात ना, आ गई मैं तो, जी कर रहा था कसूता ही। बढ़िया करया जी, आना भी चाहिए। माँ, मनीषा कित जा रही है? बेटी, गोपाल और मनीषा तो थारे घर नै जा रहे हैं, our new बोले 2 घंटे में उल्टे आ ल्यांगे, कोई जरूरी काम होगा। गाम जा रही है? हाँ बेटी। पर मन्ने तो बेरा ही कोनी इस बात का। मेरे कहनी याद देखो रही तेरे तै। अच्छा, चलो कोई ना। और? के बात बेटा, तेरे तै बता के भी कोन गई के? फिर क्या हो गया बुआ, मेरी सासू तो बता गई, बात तो एक ए है। ये जनानी तो मैं सूं के ना, वो तो ठीक सै, फिर भी गाम जाती न्यू बता दे जीजी ने भी। कोई ना बुआ, मैं चाय बना दूँ थारे खातर। हाँ, बना ले। चाह के बुआ, भतीजी बतला ल्यो, चाय बना ल्यो। आ जाओ बुआ। चल बेटा। थारी भी ला दूँ मैं चाय? ना, मैं तो कोन पी, पी थी। अच्छा, चल बेटा। और इतने दिना में आई सै। और बुआ, तू ठीक तो सै ना? हाँ, ठीक सूं बेटा, कती जम्मा। हाय बुआ, इब एक बात बता, उरे सासरे में आई तू, 2-4 घंटा तेरे धोरे बैठूंगी, डटे तू सै कोन्या उरे। उड़े मैं गई थी, एक हफ्ता रुक के आए थे मैं अर मनीषा, जब भी तेरे धोरे फोन करा था मन्ने, बुआ आ जा, तने मेरी बात ए ना घोली। बेटा, के घोलूं थी, मेरा तो आना जाना ही बंद हो रहा तेरे घरां। आना जाना बंद हो रहा है? ओ, तेरा बाबू मन्ने बुलावे ही कड़े सै। क्यों बुआ? बड़ली बुआ रुक के गई 15 दिन। हाँ, तो रुक के गई होगी जरूर, मैं के न्यू कहूँ कोन रुक के गई, लेकिन न्यू बता तू, जुआ, सट्टा, सारी चीजां में रह तेरा बाबू। हाँ, मैं बता के के करूँ उसकी खातर, पीसा नाट गई थी मैं। तो पीसा नाट गई तो के आना जाना ही बंद कर दे बुआ? कर दिया अगला ने, वा उसका मदद करे सै बेबे, जिद आव जाव सै वा। के करूँ बुआ, इसी मेरी गेल्या बन गई, कदे मेरा भी तो आना जाना ना छूट जाएगा। देख ले बेटा, के बात, तेरे धोरे पीसे मांगे है के? पीसे मांगे थे बुआ, मैं भी नाट गई थी। थारे जमाई के स्वभाव का बेरा है थमने। इनका तो घणा करड़ा स्वभाव है। और वो न्यू है छोटना, थोड़े बहुत रुपये दे दे है, क्यों सासू ने तनखा मिला या नू की नू उस तै पकड़ावै है। अच्छा। और जब भी आज वा भाज के गई है के? गई होगी बेटा, पक्का पीसे देण गई होगी मनीषा। और तू नाटगी, देख लिए, चाहे तन्नै बुला ले तो मन्नै के बता दिए तू अक बुआ के कह थी। ये चलत तो ठीक तो कोन्या फिर। फिर हम के करां, हम तो शुरू दिन के जाणां सां, तेरे बाबू ने आज के थोड़ी जाणां हां, गैल ओड कोड होए सां। ये तो देख लिया अगला ब्योंत अपणा घर का, उस मनीषा ने समझाइए। ना बुआ, वा तो ना समझे, वा तो पूरी दादी हो रही है। मेरे तो नू ही ना समझ में आती अक वा मेरी बड्डी बाहण है, मैं उसकी बड्डी बाहण हूँ। एक भी ना सुणती मेरी तो वा। बस सारी तेरे बाबू का काम चल रहा है तो बेटी, या ले या बात आज की लिखोड़ी मान ले। ठीक सै बुआ, वा बाबू के कहे में चाली जागी अर बाबू उसके कहे में। कोई बात ना, देखी जागी, जो लिख्या वो हो जाएगा। तो घर तै पीसे लेके जा है, उसका बेरा कर ले। कदे लुकमा लुकमा तेरी सासू रुपये देंदी हो, छोटला नै अर छोटला उसने दे देंदा हो। बणन दे, मन्ने के मतलब है? जै इसा किमे होगा तो खुद का ही खोण लाग रही है, मेरा थोड़ी किमे खो रही है। अच्छी बात कोनी ना, फिर बेटियां पीसे खावै, पहले बाहण के खांदा, अर ये बेटी के खाण लग गया। कोई बात ना बुआ, छोड़ो इन बातां ने, बाद में बात करूंगी मैं इस बारे में। लो, मैं चाय बना दूं, चाय पी लो। जी राजी हो गया बुआ तन्ने देख के। बेटा, मैं तो आप घणे दिन हो गए थे लाडो मिले, मैं सोची छोरियां ने उड़ै सासरे मिल आऊं जाके ना, आड़ै तो। और बुआ उरे आ जाया कर, दो गाम छोड़ के तेरा गाम है, तू तो झूठे आलकस करे है। मेरी सासू का भी सुभाव इसा कोन्या, अक बुआ आ गई, नू आ गई, ये चलत्तर ना करती, या भी राजी होवे माणस देख के। मैं बेरा कोनी था बेटा, मैं तो डरदी डरदी आई कदे, मैं आज नू कहूंगी, ये भतीजियां घर नै अर बुआ, देखियो, इब थम जाओगे जब बेरा लगेगा, थमने कुकर बाथ घाल लेगी, जाण भी ना देगी। अच्छा। डटो, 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 एक सांस लाग जाएगी। अच्छा, तो फिर मैं चाय बना दूं। बना ले बेटा, जा, ठीक सै। कित जा बेटा, जूती जूती पहर के? बरात में। किसकी बरात है? तो ड्यूटी जाऊं तो मेरा मन मान। बेटा, आज छुट्टी कर ले ड्यूटी की। के बात? के बात, के बात? दोनों बहू तो घरां जांगी, उनका जागरण सै। तो बताई तो कोनी फिर या ने? ध्यान कोनी रही होगी तावळ तावळ में। और वो गोपाल भी कोनी घरां। वो कित गए? वो किते जा रहा होगा भाई, मेरा तो एकली का जी कोनी लागे। जब जी लगाण खातर घरां रहो। जी कोनी बेटा, सौ काम हो जाए घर में। तो एक काम कर ना माँ, इन गैल जागरण में चली जा फिर। भाई, मैं सुथरी लागूंगी के जांदी, और फिर घर में भी कोई रहवे, कोई बड़की लिकड़ जाएगा ढूंढ में। ये ढूंढ में धरया है। अच्छा। बैंक में धरया सब की, तू फेंक रही पैसे, बता। अच्छा। बाल्टी ठा के ले जाएगा वाला। बाल्टी, एक कटोरी कोनी आवे, 100 रुपया की आवे अभी। कटोरी ठा के ले जाए। के बेरा के ले जा ठा के अगला। नहीं, माँ, कड़ै जीव है। प्रिया तै बात कर ले, बस चाल। मैं कह दूंगा, दोबारा जाएगी। ना भाई, प्रिया क्यूकर रह जाएगी, उनकी बड़ी बेटी सै, जागी वा तो। कोई ना माँ, तू टेंशन ना ले, मैं छुट्टी कर लूंगा फिर। ठीक सै? ठीक सै। तो रोटी राटी खाएगी नहीं? अब मैं सारा दिन भूखा रह के तू। सवेरा होया, सारा दिन भूखा रहेगी, वा अगली चली जाएगी जागरण में, फिर जागरण अपणा होगा, पूरी रात लगे रहो। चाह गेल दो परांठे खाए सैं, थोड़ा भूख लगे ही। कड़ै खा लिए परांठे, नाम नाम सुना, परांठे ले आऊं, ले आई तो कोनी थी वा। खाए कोनी होंगे तने? मैंने को ले आई कोनी, खाऊं कड़ै तै। अब हमें सुत्ता उठदा आया है। नहा धो लिया, सुत्ता उठदा हुआ। चल। तेरी आदत समझे सारे में, उठते खाने की। भाई, मैं तो चाह कोनी पीऊँ, खाली मैं तो खाऊंगी। के बात? क्यों ज्यादा बड्डी ना होगी? के कर दिया? जागरण में जाओ घरां, तेरा बताओ भी कोनी, ना तेरा घर के फोन कर दे। किसके जागरण में? अरे घरां जागरण बताओ है, माँ बताओ थी मेरे तो, बोले मनीषा अर दोनों जा हैं। मैं तो कितै ना जा रही, दिखती कोनी थमने। कल की आई धोतणी लपेटे बैठी हूँ। किसे जागरण है और कौन करवा रहा जागरण? अच्छा, तू पागल बनाओ, मतलब मैं ड्यूटी पे जाऊँ और तू ज्यादा ज्यादा है। मैं बोल ना, तू तेरी जी की नौटंकी कर रहा है। मन्ने कोनी बेरा कौन किसा जागरण करवा रहा है, ना मेरे धोरे किसे का फोन आया, थारा का जिक्र कोनी करूँ मैं। माँ क्यों कहती मेरे तै, अगर दोनों बहू जागरण में जा? माँ तो नहीं झूठ बोल रहा है, कदे नुए पागल बनाती हो थारी छुट्टी कराने के चक्कर में। तो मेरी छुट्टी करा के मिला माँ ना? तो फिर के मेरे धोरे फोन ना आया होगा, अगर क्या का उसने कह दी होगी, पर उसने तो मेरे तै कही भी कोन्या। ठीक सै, मेरे तो समझ तै बाहर सै। माँ किमे कह, तू किमे कह। मैं मनीषा तै बात करूँ। कर ली, वा और किमे नई बात बताओगी तीसरी। और जोर तै लात मारो, नहीं तो ना गए। नीचे बैठ के नीचे। मनीषा? हाँ? के बात, के देखा है? एक कोई सूट देखो सुथरा सा। हाँ, भी ना करना है। घर में तो ठीक है, मेरे तै भी बता दे कम तै कम, तने बेरा 10 घंटे लागेंगे मने तैयार होण में। तू कड़े जा है? तेरे तै ना बुलाया बाबू ने। घर ने कोन जाऊं? अच्छा, तेरे तै ना बुलाया बाबू ने, घणी स्याणी ना बने, मेरे फोन पे फोन ना आया, इसका मतलब के मने बुलाई कोन्या? बाबू ने नू कही है कि तन्ने तै ना आणा है और तेरी बाबू ने हाँ कोनी भरी है, तो तू तैयार मत ना हुआ, मन्ने हो लेण दे। कितनी बार होगी, समझ में कोनी आंदी, के पहर के जाऊं के नहीं, बता दे ना के पहर के जाऊं। चुप हो पहले तू। और यो के मतलब है तेरा, बाबू ने तेरी ना कही? जाऊँ कि मैं तो अपने घर ने। तो बाबू ने तो मेरी मेरी कही ना, तू आ जाइए, उसने मत ना लाइए। फिर एक बात बता, जब बाबू ने नू कही अक प्रिया ने कोनी आणा, तो तने बूझी भी कोन्या अक इसी के गलती होगी बेबे पे, बाबू क्यों ना बुलांदे? तू भोली तो नू बनन लाग, जणू तने किसे बात का बेरा ही कोनी। मतलब के है तेरा? बाबू ने तेरे गेल सारे रिश्ते नाते तोड़ राखे हैं। अब बाबू की भी एकली मैं ही बेटी हूँ, तो वो तन्ने कोनी बुलांदे। ठीक है, बाबू की एक बाहण है, एक बेटी है, क्योंकि जो बाबू का गलत में साथ दे ना, वो है बाबू का अपना, और कोई कोन्या। अगर बाप का साथ बेटी नहीं देगी तो और कौन साथ देगा? या भी तो सोच ले। गलत चीजां में भी के? गलत के इसमें, नू तो बता दे। चल कोई ना, तन्ने तो बुलाई। बाबू की उम्र अपने तै बड्डी है और उसने बेरा है के सही है के गलत है। अपना काम उसकी हाँ में हाँ राखना, ना कि तेरी ढाल नाक मोरी करना। ठीक सै, कोई ना, तू तो राजी राजी जा आ। हाँ तो जाऊंगी। के करूँ? बाबू, ये सारा काम सुथरी ढाल हो गया। ठीक सै, बढ़िया तरियां हो गया, किसे का कोई उलाहना नहीं रहा। उलाहना कोनी रहा, उलाहना तो हो गया, छोरी ने बुला लिया झूठे साचे। तो कोई किमे कहे कोनी यार, मन्ने तो लिकड़न ही कोनी दे गाल, मन्ने कह वा छोरी तो बुलाई कोनी तमने पी लिया। तो क्यों सुणे है? बावली, ठीक सै। पागल है। अरे बाबू, जिब भुआ पिलानी बंद करी थी ना, जिब एक दो बार सबने बूझी थी, पाछे कोई ना बूझता। बाबू, भुआ की ढाल ना, प्रिया ने बूझना बंद कर देंगे, को दिन बूझेंगे। सही कहे बेटी, या तो मूर्ख सै, बातां ठा ठा पटके जा। हाँ, सात पीढ़ी में ये रिवाज चलाई। राम राम भाई, राम राम भाई। राम राम बेबे। ठीक सो? हाँ। बहुत बढ़िया ज्ञान की बात बताने ला रही मनीषा ना। तो इसमें गलत के है जीजा? ना, गलत के होता? के बात होगी बेटा? के बात पापा जी? या थारी बेटी कोनी के? तो फिर बेटी है, फिर मन्ने के इसी गलती कर दी? या बुला ली, छोटी और बड़ी छोड़ दी। तो इसने काम इसे कर रखे हैं, या इसकी तरियां होए तो या भी पावे हमारे जागरण में। इसा के कर दिया इसने? इसने करया के कोना, इसने बाप की मानी कद सै? अर इसने तो मैं जिंदे जी मरया मान लिया था, जो अपने बाप के दुख में काम ना आ सकती, मैं उसने सुख में याद करूंगा। क्यों? के बात पापा जी, सट्टा खातर रुपये दे दे तो सही है बेटी, और नहीं तो गलत हो गया। फिर सट्टा मैं किसकी खातर खेलूं था? न्यू तो खेलूं था कि मैं पैसे आ जाएंगे, इन्हें का काम आवे, इस छोरी का एक मैं तिल तागा, इसकी कोई टूम टाम करा दूं है, पर लेकिन ना, इसने तो के था बस, बाबू तो बस बाहण लाग रहा पैसे। इसने के कही थी बेरा है? 20,000 रुपये सिर हो गए, वो हम दे देंगे, उतर जाएंगे। आगे 30,000 रुपये और खेलन खातर दे दिया, मतलब बर्बाद करने खातर है। सोचनी चाहिए आपने, और माँ बाप दो बात करया करके जिंदगी में भी नहीं करया रे। बेटा, वा बात अलग है, मैंने किसी और ते 30,000 रुपये ठा लिए थे ब्याज पे, मैं हार गया था वह भी, पर कम से कम औलाद ने तो साथ देना चाहिए ना बाप का दुख में। किसी मजबूरी में जरूरत होंदी ना, तो या साथ देंदी, अर रुपये भी लेके देंदी, नाटती कोनी। अब ना कदे मैं नाट्या, गलत चीज खातर पैसे कोनी, और सही नाटी ही आ। और दूसरी बात बता दूं, या तो फांसी खाण भाज ली थी, मन्ने पकड़ी मैं साए, बोल्यो के करूंगी जी के ना। अरे जिस माँ बाप ने एक बेटी बुला ली रे, घरां छोड़ दी, सब पूछे हैं कि तू कोनी आई, तू कोनी आई, इसते डूब के मरण की और के बात होगी। और मन्ने तो अफसोस है कि थमने इस बात की सुध ए कोनी, करण के लाग रहे हो। बेटा, मन्ने अपनी गलती मान ली, ठीक सै, पर लेकिन बेटा, यो बटेऊ ठीक कहण लाग रहा है, तन्ने फांसी खाण की कोशिश करी। के करती तो बाबू, जीण का कोई रास्ता ही ना छोड़ा तमने। बेटी, तू इतनी समझदार, अक तू अपने बाप ने भी सही रास्ते पे ल्याओ थी, फिर तन्ने इतनी गलत कार क्यूकर सोच ली है? बाबू, एक लुगाई के दो ही घर होया करे, के तो पीर, के सासरा, और उनमें तो कोई सा घर भी बर्बाद होंदा दिखे ना, उसकी जीण की इच्छा ना रहती। बस, मन्ने भी न्यूए मरण की सोची। ना बेटी, आज पाछे इसी कदे मत सोचिए। देख, मैं हाथ जोड़ूं बेटी, आज पाछे है ना, मैं इस सट्टे पट्टे ने कत्ती भूल जाऊंगा, कत्ती छोड़ दूंगा। पर बेटी देख, आज के पाछे यो काम मत करिए। तू तो बड़ी हिम्मतन सै ना, मेरे ते। बात जी, या बुआ। बेबे। इस गेले भी वो काम करे, उसके लिए कर दिया है। अरे बेटा, मैं तो न्यू सोचा था, एक आदमी ने कह तो उसकी औलाद, उसके छोरे सुख दे सके है, और कह उसने पैसा सुख दे सके है। अरे बाहणां ने अर बेटियां ने तै ना मैं कति खर्चे का घर मान्या करता, मेरी भूल थी यार। भाई, तेरी सारी बार साध्या कर दी, ये जुए सट्टे ने तो डोब दिया खामखा, कद नाटी मैं तन्ने पीसा ने। बेबे, मन्ने माफ कर दे, गलती होगी, मैं गलत रास्ते पर चाल पड़ा था। अर तन्ने इतने मेरी मदद करी, पैसे धेली दे गई बेटा, इतने तो मन्ने अच्छी लागी। और जब या नाटगी तो मन्ने या भूंडी लागण लागी। न्यूए मन्ने इस बेटी गेल्या करया, पर लेकिन मन्ने आज बेरा पट गया, गलत मैं था बेटी, गलत मैं था, मन्ने माफ कर दे। मन्ने माफ कर दे बेटा, मैं तो इसकी हाँ में हाँ करी गई। के करूँ ना, भरूँ तो लठ मारो। मेरे ते भी गलती हो गई, मैं बाबू के सिखाए में बोलने जाया करती थी कि बाबू नू कह, बाबू नू कह, पर किते न किते गलती मेरी भी थी, मन्ने बाबू ती रोकना चाहिए था कि या गलत लाइन है, पर मैंने तेरी भी ना मानी। कोई बात ना। छोड़ो। ठीक सै बेटा, ये भूल जा तू भी, मैं भी भूल गई। आ जा बहन जी। चलो भीतर आ जाओ बेबे। आ जा बेटी।